बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सुर राग दास्तान टियो। खूहा काल खणी उन विधा उतर आसरे, अलाह झुरे उन जे ओले जी अणी, वणजारनि वणी वखर विधो ॿेड़ीअ। वखर वणजारा पाण पराओ चाढ़ियो, अची लहरूं लॻियूं ॿेड़ी ॿिपारा, जागो जे यारा त तड़ तवाई न थिए। ॿेड़ी तुंहिंजी ॿाझ वखर तंहिं विसाल जो, खूहा ओला तोकिया सभु सुहारा साज, उतका मुअल मन मजाल पूरण वारो पाण ई। ॿेड़ी पुराणी वखर पाए न वितिरो, तरे में तुन घणा पासनि में पाणी, हीअ हॾ विहाणी कड़ कालोणी ॾींहं खे। तरे तुन प्यास पासनियूं पाणी वहे, खूहो झुर झुनू थियो, लाजू सभु लड़ियासि, जेलाहीं सदर सुखाणियास, वहे ते वह साम्हूं ई। वेठो तुन तुनीस मख ॾिहाड़ी मकुड़ी, संभाए सैयद चए मथे नाऊअ नीस, वटाए वॾांदड़ा लाजू लॻाईंसि, आख़िर ओहराईंसि त जोखो थिए न जहाज़ खे। तुन तुनींदो आव मख ॾिहाड़ी मकुड़ी, सांभाई समुंड जी मलाह मूर मलाह, अॼुक संझ संधियाए ओहरंदी अतांग तड़। वखर विहाई लूण थो रुंग कथूरीअ घुरी, भुंगो तुंहिंजो भर ते जिम ॻाल्हाई कूड़, जिम विञाईं मूर खटियो तुंहिंजो तो रसियो। वखर सो विहाए जो पए पुराणो न थिए, वेचींदे विलायत खे ज़रो थिए न ज़ाए, साका हड़ हलाए आगहि जंहिंजे उबहीं। वखर सो विहाए जो हित कटे हुत सहांगो, वेचींदे विलायत खे ज़रो थिए न ज़ाए, साम्हूं ॾी संधियाए शल माटीअ पए न मकुड़ी। वणजारा विहाए वखर वेनतिन जो, मुअल मजे महिराण जा लण तनीसी लाए, त इजारो उताए मूराही माफ़ थिए। वणजारा विहाए वखर वेनतिन जो, हथ पूर बाए हया हणंदे हथड़ा। दंगीअ में दाणा वठी विझ वखर जा, वीर विढ़ंदी वेसरा वेह म वेगाणा, हीअ निंड न ॼाणा कॾहिं हणंदी तार में। दंगी मंझ दरिया की ॿुॾे की उपड़े, हूजे वाढे वाणिया सूहण सभु सड़िया, मुअल माॻ न अॻिए फिरंगी मंझि फिरिया। मलाह तुंहिंजी मकुड़ीअ अची चोर चढ़िया, जिते ढींग ढरिया तिते तारी तुंहिंजी। काजा पेई मकुड़ीअ मंझां पाणीअ पिक, वखर हणी वणक कटिजी कारो थियो। काजा पेई मकुड़ीअ मंझां पाणीअ बूंद, सेई ॾिठमि रूंद वखर जन विञायो। वह तिख वह कुरो जिते लंगर न ठहरनि, वॾांदड़ियूं वह साम्हूं थियूं जझे ज़ोर जुंबनि, नींढूअ में नातारियूं के वणजारा विझनि, मुला मुअल मन मूं ॻरी सुई ॻाल्हड़ी। ओरियाई आणीन मेड़ियो मुअल म ख़बरूं, सा सुध कहीं न ॾीन जिते वह वेध करे। दरियाह कंदी दस कहिड़ो सुख सरे थो, पाड़ूं पन पहस कॾहिं हणे, पाड़ूं पन पहस कॾहिं खणी हणे तार में। सिसीअ में सुर राग वाह लॻंदे वॼियो, मिटी गॾी मिटीअ खे ॾिनो रूह जवाब, आदम खे आवाज़ तंहिंखां पोइ पैदा थियो। न आदम न हवा हो न की ख़लकियो, काथे हो तकियो तॾहिं तुंहिंजे रूह जो वाई। साथियुनि नंढा ॿार तन पांधियनि नंढा ॿार, तोखे आरस अखियुनि में। पाता पाड़े वारीअ पगह में पातार, पतण सो पूर करे आई तुंहिंजड़ी वार। सॼियूं रातियूं सुम्हीं खियो मंझि खुमार, किथो कने न सुई कपर जी कूकार।
साईं मुकी सच खे तूं कूड़ो मंझि कतार किथो कने नसुई हलण जी हाकार ताए बची तकड़ा पढ़ो इहा पचार निंड न किजे एतिरी सुनज अदा यार घिणा थी रीह घड़े अलाह तो हार हीअ जो शक शारक जो तिहां रखो सतार कुल नफ़्सन ज़ाइक़तुल मौत सची इहा संभार शिकार तूं शहबाज़ जो तूं ता मंझि शिकार योम यसरउल मर मिन अखीअ जित भॼंदा भार तुरो चिनम तार में अच जीअं ओसार लख मिड़ेई लुटिया हूअं ई वेड़ा हज़ार ॾिनई जे अलाह खे त हूंद थिए परीअं पार जूठनि मथां जुटकी दुणी तुंहिंजी धार जीफ़ो आहे हदीस में अंधीअ जे ई आचार जीफ़ो आहे हदीस में अंधीअ ई आचार वची कीन विल्हन सी कंबी भर कहार सा कीअं हले तोसी जा भॻी खां भतार जीअण जाल न निभहे सुन जे इहा संभार जिम विसारीअ वेसरा भितन जी बुलकार वल्लाहु अलम।